नाज़रीन, ड्रामा सीरियल चालबाज की आज की वीडियो बहुत दिलचस्प है, पूरी देखिएगा। चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। आबिद का सर चकरा रहा था। आयशा ने इतना बड़ा झूठ बोला। अनाया तलाक याफ्ता है। मुसर्रत भाई साहब, सब ने मिलकर हमें धोखा दिया। आबिद आयशा के कमरे में आता है। आयशा आबिद को अचानक अपने कमरे में देखकर हैरान हो जाती है। आबिद कहता है, अनाया तलाक याफ्ता है। यह सुनकर आयशा का रंग उड़ जाता है। आबिद कहता है, तुमने हमें धोखे में रखा। आबिद की सांसें उखड़ रही थी। तुमने हमें बेवकूफ बनाया, सच्चाई छुपाई। ईशल को तुमने इसलिए घर से निकाला क्योंकि वो सच जानती थी। ये शायान कौन है? आयशा की जुबान लड़खड़ा रही थी। तायाबू, वो मैं बताना चाहती थी, मुझे भी बाद में पता चला, तभी तो मैं अनाया को डांटती रहती हूँ। इतनी बड़ी बात उसने मुझसे छुपाई। आबिद कहता है, तुम झूठ बोल रही हो, बिल्कुल उसी तरह जिस तरह तुमने आशिर को और ईशल को झूठ बोलकर यहां से निकाला। तुम इतनी चालबाज निकलोगी मैंने सोचा भी नहीं था। आबिद जमीन पर गिर जाता है। उसकी तबीयत खराब हो जाती है। आबिद को हॉस्पिटल लेकर जाया जाता है। उसे फालिज का अटैक हो गया था। वो बोलने के काबिल नहीं था। आयशा सुख का सांस लेती है। अच्छा ही हुआ तायाजान को फालिज का अटैक आ गया। इस तरह कम से कम उनकी जुबान तो बंद रहेगी। मैं तो डर ही गई थी अब क्या होगा। सबसे बुरी बात, तायाजान को यह भी अंदाजा हो गया कि ईशल ने कोई एक्सपायर्ड मेडिसिन नहीं दी थी। अगर खुदा न खास्ता तायाजान ठीक हो गए तो क्या होगा। तायाजान को कभी ठीक नहीं होना चाहिए। ऐसा एकदम खुश होती है। अच्छा मौका है अपनी कमजोरी को अपनी मजबूती बनाने का। लापरवाही का सारा इल्जाम रोहान पर लगा देती हूँ। वही आजकल तायाजान को मेडिसिन दे रहा है ना। अनाया ऐसा को कहती है, क्या हुआ है तायाजान को? ऐसा अनाया को पकड़कर एक साइड पर ले जाती है। शुक्र करो बच गई हो। तुम्हारे तलाक का तायाजान को पता लग गया था। अम्मी मुझे कॉल कर रही थी मगर तायाजान ने वो कॉल रिसीव कर ली। अम्मी समझी मैं हूंगी और अम्मी ने सब कुछ तायाजान को बता दिया। आज तो हम बाल बाल बच गए हैं, वरना हम दोनों बहनों को यहां से धक्के मारकर निकाला जाता। ये तो शुक्र है तायाजान को फालिज का अटैक हो गया। वो बोल नहीं सकते। अब मेरी और तुम्हारी बचत सिर्फ इसमें है कि तायाजान कभी ना बोल सके। जिस दिन ये बोल पड़े समझो हम इस घर में नहीं रहेंगे। तलाक होगी तुम्हें। अनाया कहती, आपी ये राज किसी को नहीं पता लगना चाहिए। रोहान मुझे तलाक दे देगा। ऐसा कहती, क्यों डर लग रहा है? इसी वजह से कि तुम्हारा घर उजड़ जाएगा। जब मैं तुम्हें समझा रही थी तब क्या था? क्या जरूरत थी रोहान को मेरी शिकायत अम्मी को लगाने की? तुमने ही रोहान को भेजा था ना। अब जैसा मैं कहती हूँ तुम वही करोगी। ये हमारे पास आखिरी मौका है। अनाया की आंखों में आंसू थे। काश मैं शायान से निकाह न करती। आज मेरी वजह से एक नहीं कई जिंदगियां बर्बाद हो रही हैं। असद को बहुत गुस्सा आ रहा था। आयशा अब्बू की मेडिसिन में लापरवाही हुई है, वरना उन्हें हार्ट अटैक के साथ फालिज का अटैक न होता। आयशा फौरन कहती है, ये तो रूहान ही बताएगा क्योंकि अब्बू को मेडिसिन देने की जिम्मेदारी उसी ने ली है। हालांकि मैंने रूहान को समझाया था मगर वो नहीं माना। असद रूहान को बुलाता है। अब्बू को मेडिसिन तुम दे रहे थे? रूहान कहता है, जी भाई, मगर समझ नहीं आ रही अब्बू की तबीयत अचानक खराब कैसे हो गई। जब मैं घर से निकला था तो अब्बू बिल्कुल ठीक ठाक थे। दूसरी तरफ आयशा अपनी माँ को कहती है, मैंने दिन रात मेहनत करके सब कुछ ठीक किया था मगर आपको और आपकी लाडली बेटी को मेरी बातें समझ नहीं आती। आपने जो कॉल मुझे की थी वो तायाजान ने सुन ली थी। इसी गम में उनको हार्ट अटैक आ गया है। अब दुआ करें वो कभी ठीक ना हो, वरना आपकी दोनों बेटियां आपके घर तलाक लेकर आ जाएंगी। मुसर्रत कहती है, ये तो बहुत बड़ा गजब हो गया। भाई साहब की तबीयत बहुत खराब है। जब वो ठीक हो गए तो कयामत आ जाएगी। ऐसा कहती है, आप और आपकी बेटी को अकल आ गई ना। अब जो मैं कर रही हूं वो मुझे मेरे तरीके से करने दें, तभी ये उलझी हुई गुत्थी सुलझ सकती है। इधर ईशल अपनी माँ से नाराज होकर आशिर के साथ फ्लैट में आ जाती है। ईशल कहती है, अम्मी आपने ठीक नहीं किया, बावजूद इसके कि आप जानती थी कि मैं आशिर के खिलाफ एक लफ्ज नहीं सुन सकती। ऐसा भाभी भी मुझे और आशिर को अलग करना चाहती थी और आप भी यही करना चाहती हैं। आप दोनों में मेरे नजदीक कोई फर्क नहीं है। ज़रीना कहती है, वजह तुम इसे समझाते क्यों नहीं? इसे समझाओ, ये संभल जाए तो अच्छा है। आशिर से वो खुशियां नहीं दे सकता जिनकी ये आदी है। वजाहत कहता है, अभी ईशल गुस्से में है, जैसा वो कर रही है उसे करने दो। मैं आशिर को सपोर्ट करने की कोशिश करूंगा। रोहान आशिर को कॉल कर रहा था, भाई जल्दी से कॉल उठाओ, अब्बू की तबीयत बहुत खराब है। इधर आशिर ईशल का शुक्रिया अदा करता है, जिस तरह से तुमने इस मुश्किल वक्त मेरा साथ दिया, मैं तुम्हारा बहुत शुक्रगुजार हूँ। तुमने साबित कर दिया है कि तुम दुनिया की सबसे अच्छी बीवी हो। ईशल कहती है, आशिर मुश्किल वक्त गुजर जाएगा,
مجھے تم پر پورا بھروسہ ہے، مجھے تم سے کوئی الگ نہیں کر سکتا۔ جو بھی یہ کوشش کرے گا وہ میرا سب سے بڑا دشمن ہے، چاہے وہ میری موم ہو یا تمہاری بھابھی۔ ایشل کے نمبر پر روحان کی کال آتی ہے۔ ایشل کہتی ہے عاشر روحان کی کال ہے۔ عاشر روحان کی کال ریسیو کرتا ہے۔ روحان رو رہا تھا۔ بھائی جلدی سے آ جاؤ، ابو کی طبیعت بہت خراب ہے، انہیں ہارٹ اٹیک کے ساتھ فالج کا اٹیک بھی آیا ہے۔ عاشر کی آنکھوں میں آنسو تھے۔ ایشل ہمیں جانا ہوگا، ابو ہاسپٹل میں داخل ہیں، انہیں فالج کا اٹیک آیا ہے۔ ایشل اور عاشر ہاسپٹل پہنچتے ہیں۔ روحان روتے ہوئے عاشر کے گلے لگتا ہے۔ اسد دونوں کو دیکھ کر آگے بڑھتا ہے، مگر عاشر ایک نظر اسد کی طرف دیکھتا ہے اور آگے چل پڑتا ہے۔ عائشہ ایشل کو روکتی ہے۔ تم یہیں رکو، تم اندر نہیں جاؤ گی، تمہاری وجہ سے تایا جان اس حال کو پہنچے ہیں۔ جب سے تم ہمارے گھر میں آئی ہو ہمارا گھر مصیبتوں سے بھر گیا ہے، کیا یہ کافی نہیں ہے تمہارے لیے؟ ایشل کہتی ہے بھابھی، نہ میں نے پہلے کبھی غلط کیا تھا نہ اب کیا ہے، اس بار بھی انکل کے اس طرح ہاسپٹل پہنچنے کی وجہ آپ ہیں۔ میری خاموشی کو میری کمزوری مت سمجھیں۔ ایشل عابد کے پاس پہنچ جاتی ہے۔ عابد دونوں کو دیکھ کر مسکراتا ہے۔ عاشر کو دیکھ کر اس کی آنکھوں میں آنسو تھے، جیسے کہہ رہا ہو تمہارے ساتھ بہت زیادتی ہوئی ہے۔ عائشہ کا مکروہ چہرہ میرے سامنے آ گیا ہے۔ عائشہ بھی اسی کمرے میں آ جاتی ہے۔ عابد اشاروں سے ایشل کو اپنے پاس بلاتا ہے، اس کے سر پر ہاتھ رکھنے کی کوشش کرتا ہے۔ ایشل عابد کو کہتی ہے انشاءاللہ انکل اب بہت جلد ٹھیک ہو جائیں گے۔ عابد ایشل کی طرف دیکھ کر مسکراتا ہے، جیسے کہہ رہا ہو تم بہت اچھی ہو، میں نے تمہارے ساتھ غلط کیا تھا۔ عابد کی ایک نظر عائشہ پر پڑتی ہے۔ عابد اسے دیکھ کر منہ پھیر لیتا ہے۔ عائشہ کو سمجھ آ گئی تھی تایا جان میری شکل نہیں دیکھنا چاہتے۔ عائشہ دل ہی دل میں کہہ رہی تھی تایا جان آپ کو سچ جاننا بھی نہیں چاہیے، آپ کی زندگی میری تباہی ہے، اگر آپ زندہ رہے تو میں برباد ہو جاؤں گی۔ انایا کی آنکھوں میں آنسو تھے۔ تایا جان مجھے معاف کر دیں، میں آپ سب لوگوں کی مجرم ہوں۔ انایا کو کچھ سمجھ نہیں آ رہی تھی وہ کیا کرے۔ انایا روحان کے پاس جاتی ہے۔ روحان بچوں کی طرح بلک بلک کر رو رہا تھا۔ انایا روحان کو کہتی ہے تایا جان کو کچھ نہیں ہوگا روحان، اپنے آپ کو سنبھالو۔ روحان کہتا ہے کاش عاشر بھائی اور ایشل بھابھی کو عائشہ بھابھی گھر سے نہ نکلواتی تو آج ابو ٹھیک ہوتے۔ انایا میں عائشہ بھابھی کو کبھی معاف نہیں کروں گا۔ مسرت بھی عابد سے ملنے آتی ہے۔ عائشہ کہتی ہے امی آپ کا اور ابو کا ملنا تایا جان سے بالکل بھی ٹھیک نہیں ہے، آپ لوگوں کو دیکھ کر تایا جان کی طبیعت زیادہ خراب ہو سکتی ہے، خام خواہ دوسروں کو شک کرنے کا موقع ملے گا۔ حامد ضد کر رہا تھا اس کی ملاقات اس کے بھائی سے کرا دی جائے۔ عائشہ اپنے باپ کو کہتی ہے ابو ابھی آپ گھر جائیے، جیسے ہی تایا جان ٹھیک ہوں گے آپ مل لیجئے گا۔ عائشہ اپنی ماں کو کہتی ہے امی آپ اور ابو فوراً گھر چلے جائیں۔ جیسے ہی روحان اپنے باپ کو میڈیسن دینے لگتا ہے، اسد کہتا ہے روحان آج سے میڈیسن عائشہ دیں گی، تم لوگوں کی لاپرواہی نے ابو کو اس حال تک پہنچا دیا ہے، میں آگے اور کوئی رسک نہیں لے سکتا۔ عائشہ اندر ہی اندر خوش ہو رہی تھی، اب تایا جان کبھی ٹھیک نہیں ہوں گے۔ ڈرامہ چال باز میں اتنا ہی۔ چینل کو سبسکرائب کر دیں، ویڈیو کو لائک کر دیں اور بیل آئیکن کے بٹن کو دبا کر آل پر کلک کر دیں تاکہ آپ کو میری نئی آنے والی ویڈیو کو نوٹیفیکیشن فوراً مل سکے۔ اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔